आवाज़ टी वी जे प्रोग्राम दी एज विथ मोसिन बबर में अव्हांखे के भलीकार अॼु असां पंहिंजे प्रोग्राम में मुख़्तलिफ़ मौज़ूनि ते ॻाल्हि ॿोल कंदासीं शुरूआति कंदासीं सियासत ऐं इलेक्शन ते इलेक्शन में अञां ताईं गैर यकीनी वारी सूरत हाल आहे इलेक्शन कमीशन जेतोणीकि तमामु तयारियूं मुकमल करे वरितियूं पर पोइ बि अनाउंसमेंट आहे शेड्यूल जी उन ते मसइला थियनि

या जेकॾहिं गैर यकीनी वारी सूरत हाल वधी त अञा मुल्क़ में थी सघनि था छाकाणि मुल्क जी महिशत जो सॼो दारो मदार सियासी यकीनी गैर यकीनी वारी सूरत हाल त आहे उन ते डिपेंड करे थो जेकॾहिं उनखे हू बहितरु कनि था उनखां अलावा सियासत में मुख़्तलिफ़ इशूज़ पॉलिटिक्स थिए पई जेको मेजर इशू हींअर सियासत में हले पियो उहो अरिड़हीं तरमीम वारो आहे त अरिड़हीं तरमीम खे रोल बैक करणु या एन एफ रोल बैक करण जी ॻाल्हि ॿोल वॾी हले पीपल्स पार्टी चवे थी असां डिफेंड कंदासीं असां हिनखे थियणु न ॾींदासीं नून लीग ऐं ॿियूं जमातूं उन तरफ़ां इशारा मिलिया आहिनि त असां हिनखे तब्दील करणु घुरूं था तब्दीली केतिरे लेवल जी आहे छा करणु चाहिनि था ऐं इहो सभु कुझु कंहिंजे मुफ़ाद में आहे इहो छो थियणु वञे पियो इन सभिनी ते ॻाल्हाईंदासीं सभिनी खां पहिरीं असांखे जॉइन कयो आहे असांजे स्टूडियोस में आजिश जमाली साहिबु सीनियर साफ़ ई आहिनि ऐं इन्हनि मामलनि खे तमामु गहरी नज़र आहे उन्हनि जी आजिश सां ॻाल्हाईंदासीं जमाल साहिबु थैंक्यू वेरी मच फॉर जॉइनिंग अस जमाल साहिब छा चओ था तव्हां हीअ صورتحال सूरत हाल پیدا पैदा थी الیکشن इलेक्शन خاص ख़ासि तौर ते इन में نظر तव्हांखे नज़र पियो अचे छो देरि थिए पई ॾिसो इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान जी अॼु हिकिड़ी तरदीद आई आहे जेका पाण सभिनी जे नज़रुनि मां गुज़री आहे जंहिंमें इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान चवे पई त अञा ताईं हिन वक़्त ताईं शेड्यूल फाइनल न थियो न इलेक्शन कमीशन अञा ताईं को शेड्यूल जारी कयो आहे हाणे पर इन खां पोइ सुवालु इहो थो ब्रेत शेड्यूल जारी छो न थियो आहे छो न कयो आहे तव्हां बि जीअं चयो छो जो इलेक्शन कमीशन जो पंहिंजो इहो मौक़िफ़ु आहे इहो शे शेड्यूल आहे त चोवंजाहु ॾींहं अॻे हिननि खे शेड्यूल जारी करिणो आहे हूअ इलेक्शन कमीशन जे हवाले सां शायदि ॻाल्हाइण में कुझु सख़्तियूं बि आहिनि पर पाण आवाम खे गाइड करण जे लाइ आवाम जी रहनुमाई करण जे लाइ पाण ॻाल्हि पिया कयूं त चोवंजाहु ॾींहं इहो जेको शेड्यूल फेक आहे जंहिंखे चवनि था पर इहो ई शेड्यूल रहंदो जेकॾहिं चोवंजाह ॾींहंनि जो हिसाबु लॻायूं था अंग्रेज़नि ते वेही त चोवंजाह ॾींहुं यानी उन सॼे इलेक्शन प्रोसेस खे चोवंजाहु ॾींहुं घुरिबा त चोवंजाहु ॾींहुं घुरिबा याने, याने अठ फबरवरी जो ऐलान थियल आहे त अठ फबरवरी ते इलेक्शन थियणी आहे ऐं अठ फरवरी खां पहिरीं जॾहिं पाण हिसाब था लॻायूं त पोइ त वीह तारीख़ ते

इहे सभु सभु शयूं तयारियूं थी वियूं आहिनि त हाणे इहो इन में जेको इनखे अनाउंस करण में मुंहिंजे ख़्याल में त मैटर ऑफ जस्ट टू थ्री डेज़ या कुझु ॾींहंनि में थी वेंदो मुंहिंजो ख़्यालु आहे छो जो हर तरह जा हलका इहो चवनि पिया त अठ इलेक्शन थियणी आहे गवर्नमेंट बि इहो चवे पई इलेक्शन कमीशन बि इहो चवे पई पर बाक़ी जेके हल्का आहिनि उहे बि इहो ई चवनि पिया ताक़तवर धुरियूं बि इहो ई इलेक्शन हाणे अठ फबरवरी ते इलेक्शन थींदी थी पोइ थी तव्हां इहो ठीकु था चओ त अॼु ॾह डिसंबर आहे ईंदड़ टे चारि ॾींहंनि में इहो शेड्यूल अनाउंस थी वञणु घुरिजे पंद्रहीं ताईं हर सूरत में थी वञणु घुरिजे पंद्रहं डिसंबर ताईं त उनखां पोइ वीह डिसंबर खां नामिनेशन्स थी सघंदा उनखां पोइ अठ फबरवरी ते इलेक्शन थी वेंदी त तयारियूं बिल्कुलु ठीकु आहे सिंध हुकूमत जी अॼु ख़बर इहा आहे त नव हज़ार नव सौ सिंध काबिना खे ॿुधायो वियो स्कूल अहिड़ा आहिनि

आ, जो जो जी पैसा पूरी तरह नाहिनि जेतिरी डिमांड आहे जेतिरो मुतालबो है इलेक्शन कमीशन जो सब पैसा को आया आहिनि पर यारहं अरब जारी थी आहे इन जो मतिलबु आहे कमु शुरू थी वञणु घुरिजे ख़बरूं इहे आहिनि त डी आर ओज़ जो नोटिफिकेशन थियणो डी आर ओज़ जी अनाउंसमेंट थियणी आहे जेके रिटर्निंग ऑफिसर्स जेके इलेक्शन्स कराईंदा उन्हनि नोटिफाइड थियण शेड्यूल अनाउंस उहो وہ उहो बि असांखे ख़बर पई आहे ॿिनि टिनि ॾींहंनि में उहे बि नोटिफाई थियनि पिया हिन था। जो मतिलबु अहिड़ी रुकावट नज़र नथी अचे असांखे सम्झो था पाण हिन थोरो थो पॉलिटिकल एंगल ते ॻाल्हायूं था हिन में काफ़ी धुरियूं अहिड़ियूं आहिनि जिन खे इलेक्शन डिले डिले सूट करे थो उहो डिमांड बि कनि पिया मुख़्तलिफ़ बहाननि जी ॻाल्हि बि थिए पई जीअं कुझु कुझु धुरियनि सियासी धुरियनि तरफ़ां इहा ॻाल्हि थिए पई त साईं इमानमान जी सूरत हाल ख़राबु आहे कुझु चयो सियारो हूंदो उन ई हवाले सां बि इहा ॻाल्हि ॿोल हले पई त इहे धुरियूं चाहिनि थियूं त थोरो ख़्वाहिश मौज शुरू खां वठी रहियो जॾहिं खां इलेक्शन जी अठ छो जो इहो यादि रखणु घुरिजे इलेक्शन जी तारीख़ जो ऐलान सुप्रीम कोर्ट में थियो सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जे इनिशिएटिव ते ई सभु कुझु थिए पियो लिखी लिए लिखी, लिए लिखी नहीं। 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 सुप्रीम कोर्ट चयो आहे इन डेट ते इलेक्शन कराइणी आहे हिकिड़ो सुप्रीम कोर्ट जो अहम माना रोल हूंदो हिन में हुनजे करे मूंखे न उन उन सुप्रीम कोर्ट जे उन हुकुम खां पोइ उहो दुरियूं थोरो थधियूं थी वियूं आहिनि जेका तव्हां कई न मुस्लिम लीग नून वाज़े तौर ते इहो पियो चयो सिंध में एम क्यूम चयो कुझु ॿियनि रहमान इहो पियो चयो अहिड़ो तासुरु ॾिनो पियो वियो ऐं इहा इहो बहस इनता गरम हुयो त शायदि अठ फबरवरी या जल्दी इलेक्शन न थियनि इलेक्शन ॿ महीना पर

उन गैर यकीनी जो ख़ात्मो इलेक्शन कमीशन खे फौरी तौर ते करणु घुरिजे सुभाणे परींहं पंहिंजी डेट जो पंहिंजो जेको प्रोसेस आहे चोवंजाह ॾींहंनि जो उहो शुरू करणु घुरिजे त जीअं ही जेके माण्हुनि जे ज़हननि जे में वहम विसविसा या जेका प्रोपेकडा बि थिए थी या जेके धुरियूं नथियूं चाहिनि चयो ॿ टे ॾींहं जो मामिलो आहे जी ऐं इहो थी वञे त बहितर आहे ख़ुदि इलेक्शन कमीशन जे क्रेडिट ते इहा ॻाल्हि अची वेंदी त इन्हनि सभिनी सख़्ती ऐं पुरपेगंडा जे बावजूदि बावजूदु उन्हनि इहो इलेक्शन खे प्रोसेस खे अॻिते वधायो बिल्कुलु ठीकु आहे हिन में हाणे अॻिते वधूं था थोरो अॼु सां पॉलिटिकल जेको पासो आहे जेको सियासी पार्टियूं अरिड़हीं तरमीम जे ख़ात्मे एन एफ सी खे रोल बैक करण जी ॻाल्हि कनि पियूं उनते बि तव्हां कल्ह तफ़सील सां लिखियो आहे त छा इन में इन में उन्हनि करण वारनि खे ऐं उनखे का कामयाबी कंहिंखे मिलंदी तव्हां यादि कयो त अरिड़हं तरमीम खे ख़तमु करण जी कोशिशि हाणे खां न पई थिए जॾहिं खां अरिड़हीं तरमीम जो कानून पास थियो मूं लिखियो आहे तॾहिं खां वठी उन ते रुकावटूं आहिनि यानी खा सभ खां पहिरीं बेरोक्रेसी जी रुकावट हुई उन ते इम्पलीमेंटेशन थियणु न पई ॾिनी यानी पी पीपुल्स पार्टी टे साल उन खां पोइ ॿ हज़ार ॾह में अरिड़हीं तरमीम खे क़ानून जी शकल ॾिनी क़ौमी सेनेट से मां मंज़ूरु करायो उनखां पोइ टिनि सालनि ताईं पार्टी हुन इम्प्लीमेंट न करे सघी कुझु कयो पर हंड्रेड पर्सेंट न थी उनखां पोइ तेरहं खां वठी अरिड़हं ताईं नवाज़ शरीफ़ जी सॼी हुकूमत पंज साल उहा बि इम्प्लीमेंटेशन न करे सघी अरिड़हीं तरमीम जी तव्हां ॾिठो सिंध जूं ॿ सिंध म्यूज़ियम ॿियो खोड़ सारियूं शयूं वफ़ाक़ जे कंट्रोल में रहियूं आख़िरी ॾियारनि ताईं न मिलियूं हाणे वञी हुनजो फ़ैसिलो थियो पर उनखां पोइ जेका ॿ हज़ार अरिड़हं जी हुकूमत आई पीटीआई हुननि वफ़ाक़ी वज़ारतुनि खे बहाल करे छॾियो अलॻि अलॻि नालनि सां जेकॾहिं सिहत जी वज़ारत हुई त उनखे नेशनल हेल्थ ने जेकॾहिं तालीम जी वज़ारत हुई उनखे नेशनल एजुकेशन इन टाइप जेकॾहिं शिपिंग जी, जी वज़ारत हुई त उनखे को ॿियो नालो ॾेई छॾियो माहौलियात हुई त उनखे एनवायरमेंट ऐं क्लाइमेट चेंज अहिड़ी रीति जेके पंद्रहं वज़ारतूं अरिड़हीं तरमीम में सूबनि जे हवाले करे छॾियूं वयूं उहे वज़ारतूं ॿ हज़ार अरिड़हं जी हुकूमत वफ़ाक़ी वज़ीर मुक़ररु करे सूबनि ते अची वेहारे छॾिया पर अरिड़हीं तरमीम हुजण जो फ़ाइदो इहो थियो त वज़ारत हुजण जे बावजूदि बि नंढिड़ो हिकिड़ो मिसाल आहे बेटनि जो मसिलो हुयो वफ़ाक़ सिंध जा बेट पंहिंजे कब्ज़े में न करे सघी उन जी रुकावट अरिड़हं तरमीम हुई न त न त वफ़ाक़ी वज़ारत इहो फ़ैसिलो करे छॾे आहे कोस्टल बेल्ट जेका आहे सिंध ऐं बलोचिस्तान जी वफ़ाक़ जे हवाले करण जी ॻाल्हि थी हुई पर जीअं त अरिड़हीं तरमीम उन में रुकावट हुई उहो न करे सघी वफ़ाक़ उन ते कब्ज़ो उहे अॼु बि सिंध ऐं बलोचिस्तान वटि आहिनि हिकिड़ी जे करे इम्प्लीमेंटेशन न थियण मां इहा ॻाल्हि साबित पई थिए हाणे त इहा ॻाल्हि ज़ोर ऐं शोर सां हले पई पंज साल सॼा पी टी आई जी हुकूमत में वज़ीराज़म स्टेज ते बि चवंदो रहियो त सूबा बदमाश थी विया आहिनि सूबनि वटि सॼा फ़ंड अची विया आहिनि वफ़ाक़ वटि कुझु बचियो ई न आहे वफ़ाक़ वटि पैसो ई न बचियो आहे इहो सॼो साइन छा हुयो अरिड़हीं तरमीम ख़तमु करणु पर हाणे जॾहिं हाणे उहे ॿ पार्टियूं पीपल्स पार्टी ऐं मुस्लिम लीग नून जिन्हनि अरिड़हीं तरमीमी कयो जिन्हनि तेहतरि जे आइन खे मुकमिल कयो हाणे उन्हनि पार्टियुनि जो ॾाढो इहो सुवालु मौजूदु आहे त सुभाणे तव्हां इक़्तदार में ईंदव त छा कंदो नथी करे सघे जेके मिसाल था वठूं पाण मां इहो थो चवां त नून लीग जो को वाज़े पोज़ीशन बि त न आहे न हिन ते

उन्हनि खे मुंझो अची वेंदो वठूं था हिकिड़ो ब्रेक ब्रेक खां पोइ इन हवाले सां वधीक ॻाल्हि ॿोल कंदासीं वेलकम बैक नाज़रीन असां हिन सेगमेंट में ॻाल्हि ॿोल कंदासीं ग्रेटर थल कैनाल जो जेको मनसूबो आहे उहो सुभाणे एकनिक जो इजलास तलबु कयो वियो आहे ऐं यारहीं डिसंबर ते इन इजलास में इन एजंडा आइटम खे शामिलु कयो आहे ग्रेटर थल कैनाल जो चुको तौसी मनसूबो आहे पार्ट टू फेस टू जंहिंखे चवनि था चौबारा कैनाल जे नाले सां इन खे शामिलु कयो इन जे बावजूदि त हीउ प्रोजेक्ट अञा ताईं मुख़्तलिफ़ मरहलनि मां अञा हिनजी अप्रूवल किथां बि नाहे मिली हिन डायरेक्ट एक्टिंग एक्ट में आणे वरी अप्रूवल जी कोशिशि कई वञे पई सिंध हुकूमतनि जी मुखालत करे चुको आहे गुज़रियल पीपल्स पार्टी हुकूमतनि जी मुखालत कई हीअ निगरा हुकूमत बि हिन जी मुखालफ़त जे हक़ में आहे पर हीअ ज़बरदस्ती हीउ मामिलो आंदो वञे पियो ऐं बार बार आंदो वञे पियो ऐं बार बार हिनजी मुखालफ़त थिए पई पर ही मामिलो आंदो वञे पियो इन ते असां ॻाल्हि ॿोल कंदासीं त सुभाणे इहो इहो प्रोजेक्ट में छा आहे हिन प्रोजेक्ट जे हवाले सां छा अपडेट्स आहिनि छा डेवलपमेंट थी रही आहे मूंखे जॉइन कयो आहे इस्लामाबाद मां अॻुणे वफ़ाक़ी सेक्रेटरी फज़िला कुर्शी साहिबु हुननि सां ॻाल्हि ॿोल कयूं था साईं वरी महिरबानी कुरी साहिबु ख़ुशब छा ॾिसो था हीअ मामिलो वरी

हिकिड़ो दफ़ो सी सी आई जे लाइ फ़ैसिलो थियल वरी जॾहिं पंजाब ॿीहर खणे त वरी जॾहिं एसन लास्ट फ़ैसिलो इहो कयो त इहो हायर फोरम में वेंदो हायर फोरम माना त काउंसिल ऑफ कॉमन इंट्रस्ट या त नेशनल इकोनॉमिक काउंसिल बजाए हिनखे नेशनल इकोनॉमिक काउंसिल जा सी सी आई में मोकिलण जे पंहिंजे ख़िलाफ़ु वर्ज़ी करे, करे वरी हिन एक में आंदो आहे ऐं जेको हिकिड़ो अनकॉन्स्टिट्यूशनली ऐं पंहिंजे फैसलनि जे वर्ज़ी आहे ऐं इन में इशू बेसिकली डे वन खां वठी इहो इशू आहे त इनखे सिंध गवर्नमेंट वञण खां पोइ इन प्रोजेक्ट जी ॿ टे दफ़ा मुखालफ़त कंदी आहे या पोइ ज़ोड़ी हिननि विधो इन कैनाल खे वाटर रिकॉड में इहो पंजाब जे पंहिंजे एस एम पाणी थींदो थी, फ्लड शेयर्स में त हिन खे ख़रीफ़ में हिन जी कोटा विझी करे पोइ हिनखे हुते अप्रूव करायूं ऐं पोइ प्रोजेक्ट इहा सच मुशरफ़ जो ज़माने अप्रूव थियो पर इहो कंडीशनल अप्रूवल हो कंडीशनल अप्रूवल हो तो टेलीमेट्री सिस्टम जो को लगाए वो जो को दो तो इन कैनाल के कर पंजाब पैं हिस्से को का पानी ड्रा न कर सिंध को पूरा पानी मिले वो वो टेलीमेट्री सिस्टम लगो जो को फेल कैनाल ठी वो कैनाल जैसे मेजर कैनाल ठी वो तो उन्होंने विद्रॉल एतरा को हाँ जो एशियन बैंक के मदद से

हाणे प्रेशर बिल्टअप करे रहिया आहिनि त एशियन बैंक जे करे लोन जे करे हालांकि इहा लोन कैन बी डेफॉल्ट लोन कैन नॉट बी ज़रूरु नई तव्हां लोन जल्दी यूटिलाइज़ कयो पर ॻाल्हि इहा आहे त हिन जा जेके बेसिक फ्लॉस जेके प्रोजेक्ट जा आहिनि त हे हिन जे तहत छह लख उणवंजाहु हज़ार एकड़ ज़मीन नई ज़मीन आबाद कंदा माना त सिंध में एक्ज़िस्टिंग ज़मीन लाइ पाणी कोन्हे सिंध में अञा ताईं बि एक्ज़िस्टिंग ज़मीन लाइ पाणी कोन्हे रबी या ख़रीफ़ में प्रॉब्लम था थियनि हे पंजाब में नई जमीन चव लखंजा एकड़ प्रोजेक्ट खड़ी आया सिंध गवर्नमेंट की यह रिजर्वेशन बो तो तम वाटर अकार में टेन डेलीजो तो टेन डेलीज में कुल सेंक्शन पानी इन कैनल है कुल, वन पॉइंट एट सेवन एम एफ माना ब एम एफ को घट हानेको प्रोजेक्ट खी आया इनमें टू पॉइंट फाइव एम एफ पानी खड़ा मना डेढ़ो पानी खाने हर लिहाज को गलत कम थी रो जेके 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 सेंक्शंस जेके अलॉट इन उन्हें को वधिक कम थी रहवा ए जेके पानी जेको अवेलेबल जेको सेंक्शन पानी कैनाल ला उन्हें को वधिक पानी थी रहवा फीडरल गवर्नमेंट ए पंजाब गवर्नमेंट के परवाही को ने नहीं प्लानिंग एंड डेवलपमेंट गवर्नमेंट

चेयरमैन पी एन डी बोर्ड भी को तो सेक्रेटरी इरिगेशन भी को तो दादा साहब पार्टिसिपेट कह वक्त वन स्पेशल सेक्रेटरी सिंध गवर्नमेंट के यो भी चो मु लास्ट टाइम भी चैनल से चो तो बाबा यो तो इो एजेंडा तय तो तिखी मोकिल हो तो एजेंडा तो जो यो प्रोजेक्ट में जी फॉर्मेलिटीज पूरू थे एज पर एक्निक डिसीजन वो पूरी न तो दिस इज प्रीमेच्योर टू प्रिंट टू द एक्निक इनके एजेंडा इशू थो तो वक्त ही रॉटिंग में एहतियात कर एजेंडा तो हटा खप मुख्य खबर न तो प्रेजेंट चेयरमैन एकनिक केसपोजर के एक है आई डोंट नो वॉट इज एक्सपोजर ऑफ फाइनेंस मिनिस्टर शमशाद के, के का तो खबर का, का है बाकी जी जमरी है वहाँ सतट अठेतालीज की समरी आने सिंध गवर्नमेंट जब्जेक्शन्स एक्निक जुरा डिसीशन्स

Nobody have discussed this issue in the Senate. Senate committee and water discuss कोन थी करणु चाहे पई सवाल जेके constitutional forums आहिनि ऐं तंहिंखां पोइ सिंध government itself. सेल्फ घणा chief minister मिनिस्टर साहिबु लिखियो आहे त सी सी आई में खणी अचो ऐं जेकर हिन स्टेज ते आयो त छो न त सिंध जो चीफ मिनिस्टर लिखे इरीगेशन जो या चीफ मिनिस्टर त बाबा हिनखे न कयो सवाल त वी आर नॉट एक्टिव असांजे सिंध गवर्नमेंट जो आहे मां चवंदुसि कलाक

मीडिया भी एक्टिव है मीडिया काफी एक्टिव रोने चैनल्स भी समरी सेल्फ कंटेंट है समरी में सजू गाइडलाइन दिनल कंप्लाई विथ इट कंडीशन न डे वन को वी कंटीशन पंजाब तो टेलीमेट्री अ लगी को टेलीमेट्री जे गाल तो अब पानी की माप वे रुगो गुडू पंजन बोनसा गुडू पंजन रुगो को पंजाब तो ज्यादा काडो पानी तो खड़े पे

वाज़े तौर ते इहो फ़ैसिलो थियलु आहे हिन हवाले सां को बि कंहिं बि फोरम ते हिन प्रोजेक्ट जी अप्रूवल न आहे थी ग्रेटर थल कैनाल जो तौसी मनसूबो आहे जंहिंखे चौबारा कैनाल चवनि था इहो फेस टू आहे हिन जो अने फेस थ्री लाइ बि कोशिशि कनि पिया त इहो असां कहिड़े तरीक़े सां ज़ोरी ज़बरदस्ती करे अप्रूव करायूं इर्सा में सिंध जे मेंबरनि मुखालफ़त कई सिंध सरकार जी मुखालत करे चुकी आहे हर फॉरम ते गुज़रियल पीपल्स पार्टी हुकूमत में बि मुकमल मुखालत कई जाम ख़ान छोरो इरिगेशन मिनिस्टर हो उन मीटिंग में वञी मुखालफ़त कई निसार खोड़ो साहिबु उन मीटिंग में वञी मुखालफ़त कई ऐं ग्रिकार्ड ते शयूं मौजूदु आहिनि फ़ैसिलो इहो थियो त पी प्लानिंग कमीशन ते ॻाल्हि कई वेंदी प्लानिंग कमीशन में बि आयो जॾहिं हुते बि मुखालफ़त थी बाद में चयो वियो त फोरम ते वञी जो फ़ैसिलो कयो वेंदो तंहिंजे करे इहो मामिलो सॼो डिफंट निगरान सरकार वरी मामिलो आणियो आंदो एकनिक जो इजलास यारहीं डिसंबर ते थी रहियो आहे उनमें इन मामले खे आंदो वियो आहे सिंध निगरान सिंध सरकार तरफ़ां जेका रेवेन्यू वारा जेके वज़ीर आहिनि लाइ ॿुधो पियो त उहो शामिलु थींदा विथ स्पेशल सेक्रेटरी फाइनेंस स्पेशल सेक्रेटरी जेके आहिनि उन्हनि खे वठी वेंदा आहियूं हुते था पर भारत तमामु अहम हिन ते ज़रूरु ॻाल्हि ॿोल थियणु घुरिजे हिन ते वफ़ाक़ जो मौक़ु अचे पंजाब जो मौक़ु अचे बिल्कुलु अचणु घुरिजे ॾिसूं हाणे हिन मामले ते छा थो थिए वठूं था हिकिड़ो ब्रेक ब्रेक खां पोइ हिकिड़े ॿिए मौज़ूदु ते तव्हां सां ॻाल्हि कंदासीं नाज़रीन वेलकम बैक असां हिन सेगमेंट में ॻाल्हि ॿोल कंदासीं हिकु अहिड़े किरदार जी

मां हिकिड़े नंढे घराणे मां हिकिड़े नंढे शहर मां हुननि जेको आहे रांदि जो सिलेक्शन कई वॾी ॻाल्हि आहे बेसबॉल जी सिलेक्शन कई बेसबॉल असां वटि पॉपुलर रांदि न आहे घणी पर उन्हनि जी सिलेक्शन कई ऐं उन में हू अॻिते वधनि पियूं सिंध लेवल ते उहे चैंपियन आहे ऐं उनखां अलावा हाणे हू उनखे ज़रूरत आहे त उहा नेशनल ऐं दैन इंटरनेशनल लेवल ते वञे उनजे लाइ उनखे सहकार जी ज़रूरत आहे पर असां तुलसी सां ॻाल्हाईंदासीं जीअं उनखे असां अॼु असां ॻाल्हि ॿोल कईसीं तुलसी सां उहो तव्हां सां असां तव्हांखे हुन ते ॻाल्हि ॿोल तुलसी सां गॾु मौजूदु आहिनि तुलसी मेघवाड़ कोठड़ी मां तव्हां तुलसी जेको इहो एॾे लेवल ते पहुची विया आहियो पंहिंजे हिक नंढे शहर में निकिरी सिंध लेवल ते हाणे पाकिस्तान लेवल ते तव्हां वञो पिया त तव्हां तव्हां कीअं फ़ैसिलो में ई नालो ठाहिणो जडे माँ गवर्नमेंट गर्ल्स हाई स्कूल कोठरी में पढ़ी स्कूल में मैं मायशा इराव सर परवेज में शेख एक कैंप लगाई आई उन कैंप में तमाम छोकरियस्सो वरतो माँ भी हिस्सों वरतो मुझी सिलेक्शन वही बेसबॉल ए सॉफ्ट बॉल कोटा रवाना थे मां बचपन का ही रू खेड हुस पर जॾहिं मां स्कूल में आयसि त मुंहिंजी सिलेक्शन थी वई अचानक ऐं मूंखे मुंहिंजे घर वारनि परमिशन ॾिनी ऐं जेको आहे मां खेॾणु वियसि ऐं अॼु मां सूबे लेवल ते गेम्स खेॾंदी आहियां ऐं पंहिंजे पाकिस्तान जो नालो रोशन बि कयां ऐं तमामु असांजी हिंदू कम्यूनिटी मूंखे सपोट कंदी आहे ऐं मुंहिंजा पेरेंट्स मूंखे सपोट कंदा आहिनि त तमामु ख़ुशी थींदी आहे हीअ तुलसी असांखे ॿुधाइजो त रांदियूं त ॿियूं बि हुयूं क्रिकेट रांधा क्रिकेट वरी पॉपुलर रांदि आहे हिन में पेसा बि ऐं उन में पोइ तव्हां बेसबॉल जी चूंड छो कई मूंखे ख़बर न हुई त बेसबॉल ऐं सोफ्टबॉल गेम्स कीअं खेॾियो वेंदो आहे ऐं हीअ अमेरिका जो नेशनल गेम आहे पर जॾहिं मूं खेॾियो ऐं जॾहिं मूं ट्रेनिंग कई त मूंखे ख़बर पई त बेसबॉल बि गेम आहे अमेरिका जी ऐं इहा बि खेॾी वेंदी आहे त मूंखे तमामु ईज़ी गेम ऐं पोइ मूं खेॾणु स्टार्ट करे छॾियो तुलसीअ सां ॿुधाइजो तांद जी चूंड करण में हिन रांदि चूंड करण बेसबॉल जी सहूलियतूं न आहिनि

पाड़े वारनि ऐं जेके पेरेंट्स आहिनि तव्हांजा उन्हनि तरफ़ां तव्हांखे सहुली इजाज़त मिली हुई छाकाणि त माण्हुनि त काफ़ी झलियूं असां वटि ओवरऑल मुआशि होसले शिकनी कंदो आहे तव्हांखे हिन हवाले सां इजाज़त मिली वई मां जॾहिं मुंहिंजी जॾहिं सिलेक्शन थी हुई त त इलाही माण्हुनि हिंदू कम्यूनिटी जा माण्हू हुआ बि इलाही माण्हू हुआ जीअं तनक़ीद कई ती मेघवाड़ छोक अकेी कि पाया छोन मुस्लिम्स छोकरियन से गडी अस मेघवाड़ू छोक इलाई परे परे सूबे लेवल गेम्स किलन वी अकेी छोक तमाम uh, माने तंकीद कई पर उन मानून के मा इग्नोर अज माइन सिंध लेवल पर पोती अ तनकीद करा मूँ भी मुझी तारीफ़ था कन ती खुशी की गाल है तव्हांजे बेसबॉल में कहिड़ियूं कामयाबियूं तव्हां किथे किथे तव्हां विया आहियो खेॾण जे लाइ मूं छह नेशनल गेम्स खेॾिया आहिनि ऐं चारि ओलंपिक्स गेम्स ऐं टे चारि मूं सिंध गेम्स खेॾिया आहिनि मूं तकरीबनि सॼे पाकिस्तान में खेॾियो आहे कराची हैदराबाद लाहौर पिशावर कोइटा ऐं ॿिया बि इलाही शहर सूबनि में मूं खेॾी चुकी आहियां

जेके ख़्वाहिश रखनि थियूं त उहे बि रांदियुनि में हिसो वठनि ऐं अॻिते वधनि ऐं तव्हां उन्हनि खे कीअं हौसलो ॾियारींदो त उहे बि अॻिते अचनि सिंधियुनि जी नियाणियुनि खे मां इहो रिक्वेस्ट कंदसि त उन्हनि जे पेरेंट्स खे ख़ासि तौर ते जेका मुंहिंजे इलावा त मुंहिंजे अलावा बि इलाही छोकिरियुनि में टेलेंट आहे जेका घर में वेठियूं आहिनि कॾहिं उन्हनि कोशिशि न कई आहे खेॾण जी ऐं ॿाहिरि निकिरण जी मां चाहियां थी त उहे ॿाहिरि निकिरनि अचनि ॾिसनि त कीअं खेॾियो वेंदो आहे अगरि

जे वालिद साहिब सां बि उहो बि असां सां गॾु मौजूदु आहिनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था ऐं उन्हनि उन्हनि खां बि कुझु सुवालु कयूं था असां तव्हां साईं छा चवंदव तव्हांजी नियाणी जेका आहे रांधियुनि में हिसो वठे पई अॻिते वधे पई त तव्हां कीअं इहो इहो इन हवाले सां फ़ैसिलो कयो या उनखे तव्हां हथी वठाई या उनखे हौसलो ॾिनो त हीअ रांधियुनि में हिसो वठे अदा तुलसी जो सूबाई सित ते सिलेक्शन थियणु गेम्स में ऐं नेशनल सतह ते जेको खेॾणु असांजे लाइ जी ॻाल्हि आहे ऐं असां पुर उमेदु आहियूं त तुलसी जेको आहे हिन वक़्तु जेका सूबाई सतह ते जेका खेॾी रही आहे ऐं पाकिस्तान जे नेशनल गेम्स में हिसो वठंदी आहे सो असांखे इहा उमेदु आहे त तुलसी अनक़रीब जेको आहे उहो नेशनल टीम जो हिसो हूंदी ऐं हू इंटरनेशनल गेम्स खेॾणु वेंदी साईं इहो ॿुधाइजो त तव्हां हिन सिंध सरकार या का बि सरकारु तव्हांजे तव्हां सां को राब्तो कयो हुजे ऐं इन हवाले सां का ॻाल्हि ॿोल थी हुजे ऐसो गेमन के हवा से पाकिस्तान में इो दिठो वो तो रुगो शायद क्रिकेट के अलावा बी बे कें गेम के एतरी को मन्ता मिली है पर उन् हवा गोरमेंट भी जो को है निंद गवरमेंट के तरफा या पाकिस्तान गोरमेंट के तरफा असाज का कोई अड़ी को मदद तुलसी जो को तुलसी की तु पानों को कुछ जो कुछ करी जो असो है लेवलते असों उनो आद जैं गेम्स आन तो उन्हीं में जी श्रम मिलंदियूं आहिनि जेको गेम्स खेॾंदी आहे उन मुक़ाबलनि में खटंदी आहे त उते जेको थोरो घणो जेको आहे उनखे अवॉर्ड या को इनाम मिली वेंदो आहे त उहो मिलंदो आहे बाक़ी हुकूमती सितह ते अञा ताईं कंहिं बि कंहिं सम्झी का उहो कोन्ह थी आहे असांजा मतिलबु ॾिसी इहो आख़िर में ॿुधाइजो त कहिड़ो पैगाम ॾियणु चाहींदो तव्हां पाण एतिरी हिमत कई आहे पंहिंजी नियाणी खे पंहिंजो इन लाइ इजाज़त ॾिनी आहे वरी तव्हां हुनखे सपोट बि कयो पिया त तव्हां सिंध जे ॿिनि नियाणियुनि खे कहिड़ो पैगाम ॾींदो मुझे पैगाम यो है तो सिंध जो बी न्याण भी अगते अचन न रुगो हिंदू बल्कि असानजा मुस्लिम जेन उन दींदस तं याण के एजुकेटेड करोँी या पढ़ाओ पी याणीन के पढ़ाई के अलावा मुख्तलिफ़े सरगर्मी उनको उन्हें छोड़ो छोकर में तमाम वो टैलेंट मौजूद है उनमाद करण सिो तुँ न्याण तवजों तंज कौम जो बिरादरी जो उने मुल्क नालों रोशन क्यों जी साईं वरी महिरबानी असां सां गॾु नाज़रीन मौजूदु हुआ तुलसी मेघवाड़ हुननि जा वाल साहिबु तुलसी मेघवाड़ पहिरीं ॻाल्हायो पियो हुनजा वाल साहिबु ॻाल्हायो इहा यकीननि असांजे लाइ उत्साहींदड़ स्टोरी आहे इहे असांजा किरदार आहिनि हीअ नियाणी कोटड़ी जे साधू मोहल्ला कोटड़ी में रहे थी ऐं उते हुन पंहिंजे तौर ते ऐं उन टीचर खे बि मां सम्झा थो परवेज़ साहिब जिनि नालो वरितो तुलसी त परवेज़ साहिबु हुननि खे उन्हनि खे हौसलो ॾियारियो ऐं उन्हनि खे सपोट कयो इन लेवल ते न असां वटि बेसबॉल ग्राउंड आहिनि पर इन छोकिरी हिमत कई उनजी टीचर हिमत कई उनजे वालद साहबु हिमत कई ऐं हुनखे हिकिड़े लेवल ते आंदा आहिनि ऐं कामयाबी करे ॾेखारियो तव्हां सां अंदाज़ो लॻायो त थोरी एफट सां थोरे जज़्बे सां थोरी, सा, थोरी कोशिशि सां असांजी नियाणियूं उहे करे ॾेखारे सघनि थियूं जेके मर्द उहो न करे ॾेखारे सघंदा उन में अहिड़ो जज़्बो हूंदो काफ़ी एक्टिव ऐं एनर्जेटिक हूंदियूं तुलसी मेघवाड़ियूं साबित करे ॾेखारियो ज़रूरत आहे सिंध ख़ासि तौर ते इनखे सपोट करे हिकदमि उन्हनि सां राबतो करे ऐं उन्हनि खे बेसिक सहूलियतूं आहिनि का बि साइंस नाहे त बेसबॉल जे लाइ तव्हांखे का वॾी घुरबल के ज़रूरतूं आहिनि को वॾा ग्राउंड था खपनि साॻिया क्रिकेट जा ग्राउंड थी सघनि पर हुनखे थोरो हुननि सां गॾु मिली वञे ऐं हिन छोकिरी ट्रेनिंग जी ज़रूरत आहे काफ़ी शयुनि जी ज़रूरत हूंदी ज़रूरत पवे कोई बि वॾो ख़र्चो कोन्हे असांजा ब्यूरोक्रेसी असांजा सियासतदान ॿाहिरां दौरा कर करण लाइ वेंदा आहिनि छोकिरी खे जेकॾहिं असां अमेरिका ट्रेनिंग लाइ मोकिलियूं ऐं हुते छोकिरी ट्रेनिंग करे छाकाणि बेस बॉलर हूंदो उतां जो गेम आहे प्रोफेशनल गेम आहे हुते जेकॾहिं ट्रेनिंग करे अचे त असांखे हिकिड़ो ज़बरदस्तु स्पोर्ट्स में हिकिड़ो रिसोर्स मिली सघे थो दादी मौसम बबर खे अॼु प्रोग्राम इजाज़त ॾींदा सदाईं गॾु